काल ज्यादा हो गे, अभी ले नी आए हे। अरे, मैं तो तोर पेशेंस के दाब देथों पगली। कैसे? अरे, तोर में गजब धैर्य हे, गजब साहस हे, गजब फुर्ती हे, गजब। आई, यह कोनो तारीफ करे के बेरा हे? सही कहत हों, गजब के धैर्य हे, तभे तो एक एक घंटा रोक डारे हस। तोर थोथना ल टार, हमन हमर तारीफ करही कहत हन। ये ले रे भाई, आगे, अब जल्दी जा। एक बाल्टी पानी ल सेप्टिक कर लेग दे बेटा, मैं सेप्टिक में जात हों। रुक, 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 मत जा, मत जा। या, काबर रे, तें जाबे का? मैं ह नी जाऊं बाबू। त तोर दाई ल जान दे ना रे, काबर रोकत हस? ओकर ह जीत गे हे। मैं ह जाए ल थोड़ी रोकत हों। पानी नी मिले हे कहिके नी बोलते सीधा सीधा। हाँ, पानी नी मिलिस बाबू। पानी नी मिलिस अतका बड़ गांव में? आई, मैं कैसे करहूँ? मोर बात के यकीन नी हे, त पूछ दे। गांव भर के एको ठन नल में पानी नी आत हे। हाँ बाबू, गांव भर के पूरा नल ह बंद हे। मैं तो कहत रहेंव हमरेच नल ह खराब होए हे कहिके, अइसे गांव भर के नल ह कैसे खराब होही भाई? अब खराब होए हे कि का नी पता, लेकिन ना कोई नल में पानी नी हे। एक आध कन काकरो कन ले मांग जांच के नी लानते हो रे। जात देखबे, वहाँ सब्बो नल में झगड़ा होत हे, सब्बो नल में भीड़ लगे हे। अइसे गांव भर के नल ह एक के सार कैसे खराब होही भाई? अब्बड़ पानी के समस्या हे बाबू, सब्बो झन त्राही त्राही होत हे। 2 घंटा नल में पानी नी आइस हे, त अतका समस्या, अउ दिन भर कहीं नी आही त? उसने झन कह ना, दिन भर नी आही त हम कैसे करबो? मैं हा पूरा गांव के समस्या के बारे में सोचत हूँ। आई, गांव के समस्या छोड़, हमर समस्या ल पहिली देख। त कैसे करा, कुआं खोदो? हम नहीं जानन काय करबे तेला। कोनोच करा पानी नी हे दाई, बाबू ह घलो काय करही? ममा, ममा, ममा गो, मामी, ममा, भैया, भौजी। का हो गे? ते ह तौ निच्चट डरवा डारथस। त कैसे चिल्लात हे, नी सुनत हस? ममा! ते ह काबर जी परान दे के भागत हस भांचा, अउ काबर चिल्लात हस? ममा, वो काहे वो आओ करथस? बने बता ना। ममा, वो भोभला हे ना? कोन भोभला? अरे जो भी हे, चल ठीक हे, भोभला हे, का होइस बता। अरे कोन भोभला तेन ल बतान दे। वो जिला में पढ़े गे रहिस हे ममा। त ओकर नौकरी लग गे? नहीं, वो भोभला घर के खेत में ना। का होइस भोभला घर के खेत में? कोनो बाहिर बाहिर बैठ दिस का? ते हमन ला सुरता मत करवा। अरे बता ना कोन आगा तर के बने। सीधा सीधा बता ना बाबू, काय होए हे? ममा, वो कोंदा घर के खेत में गंगा मैया निकले हे। गंगा मैया निकले हे? गंगा मैया निकले हे? हाँ ममा, पूरा गांव भर हल्ला हो गे हे, पूरा गांव भर के मन देखे जात हे। ये काय नया आइटम आ गे? आई, तोला तो सब चीज आइटम लागथे। किशनपुर में शिवलिंग निकले रहिस हे, त कतेक कहेन, चल लेग अइसे कहिके, एको दिन नहीं लेगे। त का होइस किशनपुर के, नी जानत हस? कति करा निकले हे केहेस भांचा? बात तो सही है। ओकर खेत में निकले हे। ते गे रहेस देखे बर? हाँ, हम देख के आत हन। आई, शंकर भगवान के मुड़ी ले निकलथे, उसने निकले हे भांचा। कहीं शंकर भगवान के मुड़ी कस निकलही, मार वहाँ गोठियाथे ते। ओहा खाल्हे ले निकलत हे ममा। चल ना जी, जाबो देखे बा। अरे वाह, ये तो चमत्कार हो गे। गंगा मैया निकलही, चमत्कार नहीं होही? अरे, तोर 2 नंबर ह अटक गे, तेला चमत्कार हो गे कहत हों। मोला एक बात समझ नहीं आथे, यहाँ गांव भर पानी के समस्या हो गे, नल में पानी नहीं आथे, अउ गंगा मैया कति निकल गे। ममा, ममा, देखे बर जाबो? वाह, कैसे नहीं जाबो भांचा, अतेक बड़ चमत्कार होए हे अउ। ममा, एक कन रुको ना, मैं चड्डी कुर्ता धर लेथों। चड्डी कुर्ता धरबे? काबा? मैं ओकरा नहाहूँ। बाय बाय। बने कहत हस भांचा, ते चड्डी कुर्ता धर ले, अउ तोर मामी ह लोटा धर लिही। हम लोटा काबा धरबो? 2 नंबर जाबो वो। टार, यह कोनो मजाक करे के हरे? भैया, भौजी, चलो ना। जाए ल त लगहीच। चल तो वो जाबो, चल। ले भांचा, चल। ये नल ला घलो काय होए हे रे? आज पानी नी निकलत हे त। बात तो सही है। चुपचाप रह न डोकरी, तोर के हम निकल जाही। डोकरी कथे भड़वा, गोठिया घलो नी सकन। त कचर कचर करत रहबे त आ जाही पानी ह। मैं ह गोठियात हों त तोर मुंह पिरात हे रे, दोगला गतर के। ए काय काय कहत हस डोकरी, चुपचाप रह ना। फेर डोकरी के हे। ले, चुपे चाप रह वो मोटियारी। मजाक करथे भड़वा। ए बाबू, ते चुपचाप रह नी, ओला काबर लागत हस? देख ना बड़का दाई, चुपचाप रहे नहीं, अउ पुटुर पुटुर करत हे। ई वाह, का होइस रे ई नल ला? स्कूल पारा के आथे कि नी पानी रे, जा तो देखियो। स्कूल पारा के में घलो नी आथे वो। एक बाल्टी तो आ जा, त हम भले बंद हो जाबे। ई वाह, किसे उसने कथस गा? मोला चार टिके बनाए बर हे, एक बाल्टी आही के ले मोला पहला देबे। पानी चालू होही के ले हमला पहिली दुहू भाई, हमला सेप्टिक जाए बर हे। ए बुआ, तोर सेप्टिक जादा जरूरी होगे कि मोर चाहा जादा जरूरी हे? पानी चालू होही त मैं पहिली लेगहूँ, हमर दाई गारी दिही, कइसे नी आनत हे अइसे कहिके। पानी आएगा तब तो लेके जाएगा, पानी नहीं आएगा तो कहाँ से लेके जाएगा? कतेक झन ले इसने खड़े रहबो दाई? पानी के नी आत ले खड़े रहा, हमन ला काय खड़े होए के शौक लागत हे? पानी आएगा तो सबको मिलेगा, क्यों लड़ रहे हो? ई नल मुरहा घलो तरसा डारिस ने रे आज तो। दूसरा दिन तो इसने नी होत रहिस रे। ई नल ह नठा नुठी गे हे का रे? नठा गे हे मतलब? बिगड़ गे हे कहाथे रे। बिगड़ गे हे, त एकर काबर खड़े हन? चलो दूसरा नल में। दूसरा नल में पानी आतिस त मैं करा फोकट खड़े रहते। तें तो चुपचाप रहो। बड़का दाई, इहाँ नल में लाइन लगाए ल छोड़ो, चलो सबो झन। गया। ई बुआ, कहाँ जाबो रे? तुमन नी जानत के? काला नी जानत के? ओ भोगला घर के खेत में गंगा मैया निकले हे, सबो झन जात हे देखे बर। ई बुआ, गंगा मैया निकले हे, कतकी बड़े? महू नी देखे हों, देखे बर जात हों। कहूँ निचट गोठियाथस बड़का दाई, कतका बड़े हे कथस। ई बुआ, कइसे नी पूछियो? कैसे निकला है? कहाँ पर निकला है? ओ किशनपुर के खेत में निकले रहिस हे, वइसने भोगला घर के खेत में निकले हे। अरे, चलो हम लोग भी जाएंगे देखने। हाँ, चलो, चलो। बाय बाय। अरे, तुम क्यों रुक गए? तुम क्यों नहीं जा रहे हो? मैं सोचत हों काकी, बाल्टी ढाल लों का अइसे कहिके, उही करा पानी भर के ले आनहूँ। तो इसमें सोचने वाली क्या बात है? बाल्टी रख लो, मैं भी रख लूंगी, पानी भर के ले आएंगे। बिल्कुल सही कहाथस काकी, मैं तो चले हूँ। तो चुप तो टूरा। अरे, तेरा बाल्टी तो लेता जा। आवन दे अउ ले। बोलो पतित पावनी गंगा मैया की जय। हे उदयकार स्वामी, हे गंगा मैया, हमर गांव में सदा कृपा बनाए रखबे। महाराज, अउ बने जय बोला ना। जगत पावनी, संकट नाशिनी, पापों को हरने वाली, शिव के जटा से निकलने वाली, खत्म। पतित पावन गंगा मैया की जय। मामा, मामा, एक कनिक पी के देखों का? हाँ, हाँ, अभी अइसे नइ छूना हे, पहिली पूजा पाठ होही, ओकर बाद छूना हे। या, त छुए बर काय होही गा? बैगन। ई बुआ, सही तो कहत हे, पहिली पूजा पाठ होही तब तो छूहू। मैं बाल्टी लाने भुला गया यार, अब पानी भर के लेके जा रहते हूँ। जय गंगा मैया। बाल्टी लान रहे तो हमू मन पानी भर के लेके जा रहते हैं गा। अभी कोनो ला एकरा के पानी नी लेगना हे। हाँ, हमर खेत में निकले हे, त महाराज जिसने बताही उसने करबो। जय गंगा मैया। बाल्टी धर के आए रहते, त पानी भर के लेके जा रहते। कहीं लाज शरम लागथे, गंगा मैया के पानी में सेप्टिक जाहूँ। का होतिस दाई, कामेच बर तो पानी ह आहे का? अरे, एला पानी नी कहना हे, एला जल कहना हे, जल। पहिली विधि विधान से इहाँ पूजा होही, ओकर बाद ही जल के उपयोग करना हे। बाय बाय। महाराज, अब एला फोकट दे देबो। अरे, अब फोकट कइसे लगही? हई, इहाँ चढ़ोतरी होही, नरियर अगरबत्ती सब चढ़ाही,